ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ, ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ನಾನು ಶ್ರೀ ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಜಪಿಸಿದ್ದೇನೆ. ಈ ಮಂತ್ರದ ಹೆಸರು ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರ ಮಂಗಳಾಷ್ಟಕ ಮಂತ್ರ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ 108 ಬಾರಿ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ಮಾಡುವ ಎಲ್ಲ ಕೆಲಸದಲ್ಲೂ ಗೆಲುವು ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳ ಫಲಗಳು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತವೆ. ಅಮಂಗಳ ಅತಿ ಶೀಘ್ರದಲ್ಲಿ ನಾಶವಾಗಿ ಮಂಗಳ ಫಲಗಳು ದೊರೆಯುತ್ತವೆ. ಪುಣ್ಯಫಲ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಮತ್ತು ಇಷ್ಟಾರ್ಥಗಳು ನೆರವೇರುತ್ತವೆ. ಇಂದಿನ ಮನೆ ಮದ್ದು ಹೀಗಿದೆ: ಕ್ಯಾರೆಟ್ ಸೊಪ್ಪನ್ನು ತಂದು ಅದನ್ನು ಚೆನ್ನಾಗಿ ತೊಳೆದುಕೊಳ್ಳಿ. ನಂತರ ಅದನ್ನು 1 ಲೋಟೆ ನೀರಿಗೆ ಹಾಕಿ ಕಷಾಯವನ್ನು ತಯಾರಿಸಿ ಕಷಾಯವನ್ನು ಶೋಧಿಸಿಕೊಂಡು ಸೇವಿಸಿ. ಈ ರೀತಿ ವಾರಕ್ಕೆ ಒಮ್ಮೆ ಮಾಡಿದರೆ ಮೂತ್ರಪಿಂಡದ ಸಮಸ್ಯೆಗಳು ಬರುವುದಿಲ್ಲ. ಬಂಧುಗಳೇ, ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ. ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ಕಾಪಾಡಿ ಗುರುರಾಯರೇ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ. ಮಂತ್ರಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ. ಕಾರಂ ಕಾರಮಭಿಪ್ರಯಾಂತಿ ಚತುರೋ ಲೋಕಾಃ ಪುಮರ್ಥಾನ್ ಸದಾ ಶ್ರೀಮತ್ ಸದ್ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಯತಿರಾಟ್ ಕುರ್ಯಾತ್ ಧ್ರುವಂ ಮಂಗಳಂ. ಕಾರಂ ಕಾರಮಭಿಪ್ರಯಾಂತಿ ಚತುರೋ ಲೋಕಾಃ ಪುಮರ್ಥಾನ್ ಸದಾ ಶ್ರೀಮತ್ ಸದ್ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಯತಿರಾಟ್ ಕುರ್ಯಾತ್ ಧ್ರುವಂ ಮಂಗಳಂ. ಕಾರಂ ಕಾರಮಭಿಪ್ರಯಾಂತಿ ಚತುರೋ ಲೋಕಾಃ ಪುಮರ್ಥಾನ್ ಸದಾ ಶ್ರೀಮತ್ ಸದ್ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಯತಿರಾಟ್ ಕುರ್ಯಾತ್ ಧ್ರುವಂ ಮಂಗಳಂ. ಕಾರಂ ಕಾರಮಭಿಪ್ರಯಾಂತಿ ಚತುರೋ ಲೋಕಾಃ ಪುಮರ್ಥಾನ್ ಸದಾ ಶ್ರೀಮತ್ ಸದ್ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಯತಿರಾಟ್ ಕುರ್ಯಾತ್ ಧ್ರುವಂ ಮಂಗಳಂ. ಕಾರಂ ಕಾರಮಭಿಪ್ರಯಾಂತಿ ಚತುರೋ ಲೋಕಾಃ ಪುಮರ್ಥಾನ್ ಸದಾ ಶ್ರೀಮತ್ ಸದ್ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಯತಿರಾಟ್ ಕುರ್ಯಾತ್ ಧ್ರುವಂ ಮಂಗಳಂ. ಕಾರಂ ಕಾರಮಭಿಪ್ರಯಾಂತಿ ಚತುರೋ ಲೋಕಾಃ ಪುಮರ್ಥಾನ್ ಸದಾ ಶ್ರೀಮತ್ ಸದ್ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಯತಿರಾಟ್ ಕುರ್ಯಾತ್ ಧ್ರುವಂ ಮಂಗಳಂ. ಕಾರಂ ಕಾರಮಭಿಪ್ರಯಾಂತಿ ಚತುರೋ ಲೋಕಾಃ ಪುಮರ್ಥಾನ್ ಸದಾ ಶ್ರೀಮತ್ ಸದ್ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಯತಿರಾಟ್ ಕುರ್ಯಾತ್ ಧ್ರುವಂ ಮಂಗಳಂ. ಕಾರಂ ಕಾರಮಭಿಪ್ರಯಾಂತಿ ಚತುರೋ ಲೋಕಾಃ ಪುಮರ್ಥಾನ್ ಸದಾ ಶ್ರೀಮತ್ ಸದ್ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಯತಿರಾಟ್ ಕುರ್ಯಾತ್ ಧ್ರುವಂ ಮಂಗಳಂ. ಕಾರಂ ಕಾರಮಭಿಪ್ರಯಾಂತಿ ಚತುರೋ ಲೋಕಾಃ ಪುಮರ್ಥಾನ್ ಸದಾ ಶ್ರೀಮತ್ ಸದ್ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಯತಿರಾಟ್ ಕುರ್ಯಾತ್ ಧ್ರುವಂ ಮಂಗಳಂ. ಕಾರಂ ಕಾರಮಭಿಪ್ರಯಾಂತಿ ಚತುರೋ ಲೋಕಾಃ ಪುಮರ್ಥಾನ್ ಸದಾ ಶ್ರೀಮತ್ ಸದ್ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಯತಿರಾಟ್ ಕುರ್ಯಾತ್ ಧ್ರುವಂ ಮಂಗಳಂ. ಕಾರಂ ಕಾರಮಭಿಪ್ರಯಾಂತಿ ಚತುರೋ ಲೋಕಾಃ ಪುಮರ್ಥಾನ್ ಸದಾ ಶ್ರೀಮತ್ ಸದ್ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಯತಿರಾಟ್ ಕುರ್ಯಾತ್ ಧ್ರುವಂ ಮಂಗಳಂ. ಕಾರಂ ಕಾರಮಭಿಪ್ರಯಾಂತಿ ಚತುರೋ ಲೋಕಾಃ ಪುಮರ್ಥಾನ್ ಸದಾ ಶ್ರೀಮತ್ ಸದ್ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಯತಿರಾಟ್ ಕುರ್ಯಾತ್ ಧ್ರುವಂ ಮಂಗಳಂ. ಕಾರಂ ಕಾರಮಭಿಪ್ರಯಾಂತಿ ಚತುರೋ ಲೋಕಾಃ ಪುಮರ್ಥಾನ್ ಸದಾ ಶ್ರೀಮತ್ ಸದ್ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಯತಿರಾಟ್ ಕುರ್ಯಾತ್ ಧ್ರುವಂ ಮಂಗಳಂ. ಕಾರಂ ಕಾರಮಭಿಪ್ರಯಾಂತಿ ಚತುರೋ ಲೋಕಾಃ ಪುಮರ್ಥಾನ್ ಸದಾ
श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्।
कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा
श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्।
कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा। श्रीमत्सद्गुरुराघवेन्द्रयतिराट् कुर्यात् ध्रुवं मङ्गलम्। कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा।
श्रीमत्सद्गुरु राघवेन्द्र यतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरु राघवेन्द्र यतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरु राघवेन्द्र यतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरु राघवेन्द्र यतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरु राघवेन्द्र यतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरु राघवेन्द्र यतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरु राघवेन्द्र यतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरु राघवेन्द्र यतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम् कारं कारमभिप्रयान्ति चतुरो लोकाः पुमर्थान् सदा श्रीमत्सद्गुरु राघवेन्द्र यतिराट् कुर्याद्ध्रुवं मङ्गलम्